रिंकू। हाँ भैया। खेत ला मता के दूर का है? हाँ। तो रोपा लगना जरूरी है। का सन? कुमार अपन खेत में कहीं रोपा लगा दिस ना, हाँ। ना ट्रैक्टर घुस पाही, ना हमन रोपा लगा पाबो। रास्ता बंद हो जाही। रास्ता बंद। कहाँ ले तो लेबर लानबो? पूरा गांव के मन तो दूसरा गांव जात हे कमाए ला ज्यादा ज्यादा रोजी में। तो हम घल देबो ना भाई ज्यादा रोजी। आधा ले ज्यादा हमर गांव के मन तो कइर के मारे नहीं आवत भैया। सुन ना, हाँ। अंबिकापुर जाथन लेबर बर। अंबिकापुर जाबो? हाँ। ओतिक दूरी हमला तो अच्छा महंगा पड़ही। महंगा पड़े तो पड़े भाई, खेत में रोपा तो लगही। कहाँ जाबो? पिकअप में। पिकअप में। ए रिंकू। हाँ लकेश भैया। लेबर मिल गए हे। हाँ। 2 दिन में रोपा लगा के खत्म करना है। तहान गंगा नहा लेबो रे भाई। हाँ। लेकिन सुन ना। हाँ। ओमन ला रोजी में काम कराबो, लेबर मन ला ठेका नहीं देवन। काय बर? अरे ओमन ठेका ला जल्दी उरकाए के चक्कर में 1 फीट में टेंगो टांगो धान ला लगात हे। दुरिया दुरिया। हाँ। 100 रुपया उपरा सही। हाँ। रोजी की लगाबो। हाँ, काय? ठीक है। हाँ। अरे बाप रे। कैसे? कहाँ के लेबर हो? अंबिकापुर के। अंबिकापुर के लेबर हो? हाँ। कतिक में आए हो? 300। 300 में आए हो? मैं 350 दूँ, मोर कना रोपा लगा ला हो। इहाँ शुरू करे हन, इहाँ छोड़ के कहाँ आबो? अरे, इसको लकेश मन नहीं, पिछले साल के लेबर के पैसा मन ला आधा आधा नहीं देने आत ले, बुला ही नहीं। मैं 400 देहूँ, अउ शाम के बोकड़ा बैठे खाला देहूँ। चलो का? बनही? हाँ, चलो, चलो, चलो। हाँ, बनही का? अरे चोरहा कुमार, मोर खेत के लेबर चोर के ले जबे रे।